हुए तो आद बेटे हुए, तमाम सेन मालम छ। हमारे माता स्वर्गवास वेगे 12 दन वेगे आणि ओरे निमित्तेती आजेरो नामदान, सवारेरो अन्नदान। संत तो केलागे, याचसाठी केला होता, हा शेवटचा दिवस गोड व्हावा। खरोखर शेवटेरो दन मिठो वेणू करता आज भगवानेरो भजन छ। वा वा। कारण भगवान, हा, ईश्वर चरणेर माई प्रार्थना करा, भगवान जो हमारे माईती, हमारे मातारो जीवात्मा तारे सामू आयो छ। वा वा। एर आत्मान सद्गती द। एन पुनरुपी मनख्यारे जन्मेर माई घाल। वा। कारण तारे कन प्रार्थना कराचा आणि चालू विषयानं सुरुवात कराचा। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। बाल योगी योगानंद बापू की जय। महान तपस्वी रामराव बापू की जय। हम संसारी, संसारी। हम संसारी, संसारी। हम संसारी, संसारी। वा वा। हम संसारी, संसारी। हम संसारी, संसारी। वा। हम संसारी, संसारी। हम संसारी, संसारी। हम संसारी, संसारी। कोना चरण आहे मुरारी। वा रे। कोना चरण आहे गिरधारी। कोना चरण आहे मुरारी। कोना चरण आहे मुरारी। भवसागर पारो गहेरी। वा वा। भवसागर पारो गहेरी। भवसागर पारो गहेरी। भवसागर पारो गहेरी। पाणी माई नावा गोताकारी। बोल, बोल। पाणी माई नावा गोताकारी। पाणी माई नावा गोताकारी। पाणी माई नावा गोताकारी। तुका महाराज तुकारी। वा रे। दास मदन महाराज तुकारी। दास मदन महाराज तुकारी। दास मदन महाराज तुकारी। मन पार ले दो गिरधारी। वा वा रे। मन पार ले दो गिरधारी। मन पार ले दो गिरधारी। मन पार ले दो गिरधारी। करताळे खरोखर भगवानेन प्रार्थना केले, हम संसारी, संसारी, तोन शरण आये गिरधारी। पच भगवान तोन शरण आयेचा का? संसारेर माईती परली पार जायेर विय, संसारेर माईती तरन जायेर विय तो भगवानेरो भजन छ, भजन। वा रे वा। कशासाठी? माणसाला माणूस येण्यासाठी. मनख्यारो जन्म मनख्यान कळ जायचा चाय। वा रे वा। भजन। आवले। कारण ते शब्देर माई गणपतीन वंदन करा आणि चालू सुरुवात। आव। प्रथम करू वंदन, वंदन। प्रथम करू वंदन, वंदन गौरी गजानंदे। सुरुवातीन तोन करा वंदन, बुद्धि देजो प्रभु गुण गायेन। आजेर कार्यान आरंभ करेचा करन तोन बलारे भगवान। आणि हमारे कार्यार में हमने सतबुद्धि, सतविचार द। वा, वा। आणि कार्य सुंदर असो पार पडे द करन तोन बलारे छा। हो। कोनी काई? हा। कारण याडी चलेगी जना आज 12 दन वेगे, पुन्हा याडी मळेवाळ कोनी। अब धुंडेती याडी सापडेनी। मांगेती याडी मळेनी। मळेनी। जुडेर मै याडी आणि बाप। हा। दी चीज एक अनमोल छ। वा, वा। कोनी काई? हा, वा। मनख्यान भूक लागी तो बाटी मोल लेन खाले तो आवछ। हा। नींद आई तो गादी गलीचा तकिया मोल लेन सो जाय। वा, वा। हा। पण जीवने मै याडी आणि बाप जर चले गे तो एक मोल लेतो आवछ काई? कोनी। लेतो आयनी। कारण संत के लागे, ए साथी आयलिया रंग सारंग धरू, नाही तरी संसारू जाईल लया। पण संसारेर माईती जावाळे तर भगवानेरो भजन करा आणि याडी बापेर सेवा करा। वा, वा। कोनी काई? हा। एर शिवाय दुसरं देव कत छ? कारण आज हमारी याडी चलेगी जेन 12 दन वेगे, पुन्हा याडीर छाया मळेवाळ छेनी, याडीर माया मळेवाळ छेनी। कोण के लाग? छोड चलेगी याडी सेना। तू करा भुला कोना। छोड चलेगी याडी सेना। तू करा भुला कोना। छोड चलेगी याडी सेना। करतानी या याडीर माया पुन्हा मांगेती मळेवाळ कोनी। आणि आई म्हणजे काय असते? हा। आई ही दुधावरची शाई असते। शाई असते। आई ही काय असते? हा। आई ही गोठ्यातली गाय असते। वा, वा, वा। हा, जो गावडी ओर पिलपिलान प्रेम दच, ओर पिलपिलान जो याडी दच। हा, बोले। कुठे काही? हा। काकी, दादी, मासी शेकी बेटा। हाव। तार याडी सरीक छू रे। छू। हा, पण याडीरो प्रेम कोई देऊ शकत नाही। पण याडीर प्रेम देनी बाई। हा। हाव। जना अंगाडीती लोक काही मावशीचे हात, हा, आईचे हात। हा, याडीरे हात जर माथेपर्यंत फरगो तो म्हणजे पेट भरा जाव। वा, वा, वा। आणि मासी जर भात खाई तरी भी भराय नाही। कारण भजनेबद्दल आई देणगी हमारे हरिभक्त पारायण हमारे लिंबा मामा एलूरी साहेब 21 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। कारण छोड चलेगी याडी सेना। करतानी याडी जातानी 12 दन वेगे। कोनी काही? याडीन जातानी 12 दन वेगे। हा। याडी कत जान बेसगी जेर पत्तो छे। मालम छेई बाई। कोनी काई? हा बोले। घरेरे माईती शेनफुल थाप देतानी चलेगी। चलेगी, चलेगी। जसो कती पामणी जर चल जाव। हाव। बेटीर घर जर पामणी चल जाव। तो ओटो आयर आशार। तो आशार का। हा बोले। कोनी काई? हाव। हा, घरेर जर काम पडगो, हा, तो बेटीर घरती भिया जातानी लिया। जातानी लिया। याडी चाल, घर धकरो कोनी हमारो। हमार घर धकरो कोनी या। हाव। हमारे विलास भियार आणि प्रकाश भियार। हा। खूप जीव र याडी पर। खूप रे, खूप बाई। हा, हमारे चार भेन, जेर घर याडी पामणी जाव तो भाई जातानी लियाव। हाव। बाई हमार घर धकेनी, याडी घर चावच। हाव। घर समाळेवाळ छ। कलप छेई घर। हा। कोनी काई? हाव। जठा ताणी याडी घरेर बैर बठा ताणी हमार विलास भियान कलप लायर काम कोनी पडो। कलपेर खर्चा बचान रखाडो, लायरोच काम कोनी पडो। कलप लायर काम कोनी पडो। कोनी। पण अब सवार परमे दाडेती नवो कलप लाणो लागे। लाणूच छ बाई आप। करतानी। फास्ट। जर तोन कसे शिका मेले सांग। हेलो, ये चालू विषय पर विलास राठोड याडीरो बेटा आणि उज्ज्वला ताईरो भाई येनो सामती 31 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद। शोभा विलास राठोड याडीर बोडी येनो सामती 21 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। ओरे साथ साथ दुसरं चिठी। रुक्मिणाबाई सुभाष राठोड, रेवाळ बेलोरा, येनो सामती सुद्धा 21 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। करतानी या छोडन चलेगी, तो अब पुन्हा होटो फरन मळेवाळ छेनी। करतानी, आज 12 दन वेगे तो याडी देखेन मळरी कोनी करन। छोड चलेगी याडी देना। करतानी भिया, नजरे समोरेती याडी हटेनी, याडी पुन्हा मळेवाळ छेनी। हा। कोनी काई करा ये जीवनेरो अंत वेजाय, ज कोणी केतो आयेनी। हा। लारेर वेळेस जन हम बोले नाय, जन याडी मस्त र। मन आते बरोबर कच पामण कोनी आये के बेटा? मग लागायचे याडी परले घरेर माई बेटो। पामणे खूप जीव रे। हा। करन आज ऊ याडी छेनी माथे हात फेरेवाळ, हाव, कन बसरेवाळ याडी छेनी, हा, तो ई घर ठालोच रे काका। हाव नी। घरेर माई करम रो कोनी, घर सारी ठालो दकारोच। करन केला काई? काई? परबलकेती आई सुई रेडिया। काकी दादी सारी बेठी मंडपेमा। आपणी याडी दिसेनी आपणेन। आज ये मंडपेर माई याडी कोनी दिसारी। घरेर माई याडी दिसारी कोनी। करताणी घर ठालो छ रे भिया। पछ फोन लगाऊं तो फोन लागेनी। याडीरो mobile switch off वेगो नी। हा। याडी डबल फोन लागेवाळो छेनी। हो ना, फोन लागच काई? लागेल, लागेल। कोनी। ए चालू विषय पर बाबू राठोड रेवाळ गारखेडा येनो सामती 51 रुपया, कमल प्रकाश राठोड बोडी येनो सामती 51 रुपया, धोंडीराम पवार याडीरो भाई रेवाळ जांभोरा येनो सामती 51 रुपया, बाबू चव्हाण पांगरा याडीरो जमाई येनो सामती 51 रुपया आणि अर्जुन चव्हाण रेवाळ 10।